कहो चहटू के अम्मा बिहान वोट डारे जाए बा चलबू न जल्दी जल्दी तैयार हो जा। वोट डारी हो आ हमारे प्रधान जी के वोट डारे के बाई तू जान ली हो। कहाँ बाड़ी पेहटू के अम्मा उनका पता नहीं बाटे। घूम घूम यह तो कर ताड़ो प्रधानिये तो घूम घूम जौन बा जितावा ताड़ो दूसरो कोनो कार बा। खाली घूम घूम प्रधानी के फेरे में पड़ल बड़े अपने जिंदगी के फेरे में नहीं पड़ल बड़ा। एगो में हरारू हम रहबे कैली हँ दूसर एगो गैला भागा के उठा ले अइला मुँह नोचनू आपन मुँह नहीं देखा तारा कौने करतब लायक बा। घूम घूम प्रधानी जीतावा तारा प्रधान तुके खाना ले आई हँ। अरे आज नहीं जीतल बड़े तो तुहरे गोड़े गिरा ताणे आ बिहान जब जीत जाइ है न तो तुहरे ऐसा ऐसा के लाते मार के खेद दी हैं। अब बढ़िया बढ़िया चिकन सुन्नर आदमी के अपने साथे 4 गो के लेके आ बड़की गाड़ी में घूमी है तब तू के चिन्ही है नहीं। अब ही तुहरे नहीं बुझाता मुँह झौसू तुहरे नहीं बुझाता बहन ओटे फेरे में पड़ल बड़ा जा अपन जौन बुझा तुम तू कर। अरे ऐसा न कहा काहे परेशान होती आड़ू एक बार प्रधान जी के प्रधानिया तो होखे द एक अरे बात तो देखा हमरो बोलबाला हो जाई तुहरो खर्चा चलाई चिहिटियों के अम्मा के पिहुटियों के अम्मा के सबका चलाई घबरा न का भइल भगा के लिए आइल बनी त तू रहिया वो रहे दोनों जानी रहल वन आया आराम करल वन। अरे हमार पहिलऊ ठीक करे जा तुके देख के तो एकदम जीरा हरियर हमार रहला काहे तनी सकन जौन बा की कहल जाला फलान चिंग पलौ की छौकी दे दू नहीं छौके चाही जानलू। खुशी खुशी वोट डरिया प्रधान जी हमार जीत जाऊँ। देखा तू हर प्रधान जी तू के कतना गा जाता ने घबरा ने प्रधानी जीती जीती सब अपन अपन घर भराला एक दिन 2-4 दिन का लहरी रहाला ई घूम घूम सबका गोड़ जनबा गिर लेला ओकर बाद जब जीत ले तो तू के चिन्ही नहीं जानलो नहीं बुझाता। अरे हमार वोट डारे के अधिकार तो हमार हइये है एक वोट का अधिकारी तो हम हइये हैं तो हम डारी देबे लेकिन ओकर बाद देखा तू के चिन्हा ताने सरकारों पैसा नहीं दे लो ऐठी ऐठी धरी लो घुमाए बहन चलो जा। ए पेहुटी के अम्मा का है का बोलावा ताड़ा एक तो मुँह वैसे हमार जन का अब्बा खराब भइल बाटे आ ऊपर से तू आवा ताड़ा चिल्लात कब सुख सौगात लेके आइला हवा बतिया ल बाड़ीन ते सुनार को काहे उनसे नहीं बतिया आवा ताड़ा चिल्लात हमके पता नहीं कौन सुख सौगात लेके आवा ताड़ा आवेला प्रधानी गाड़ी पीछे पीछे घूमा ताड़ा पता नहीं घूमले से का होई और न हम ना जानत रही हमार करम फूट गए ए इनके साथे हम भाग के चली अइली। हाय रे हमार नसीब हम ना जानत रहनी कि एगो के लेके पहले से बैठल बड़ा ऊपर से हमहू भागी अइली आ गाँव में घूम घूम खाली सबके पीछे पीछे प्रधानी जीता बताने देखा प्रधान इनके कौन लाठिया लाद के भेजा ताने। अरे का एगो बड़ा उलायस मुँह बना ले बड़ू भाई तनी कुछ बताइबू अतना ना रिसियाई जाला रिसियाईबू तो तुहार स्वास्थ्य खराब हो जाई। अतना सुनर चिकन तू बाड़ू तू वहीं के देख के हमार सांस ही चले ले। चुप्पे भर रही है बोली है जान हमके देख के सांस ही चलत ही रहल कहो मुझौसो के का करे के पहले में से बैठौले रहल हवा हम ना जानी हम भाग के तोहरे साथे चली अइली। अरे हमार नसीब फूट गई। अरे ऐसा न कहा काहे रिसिया तेरू कौन कमी हो गई लिपस्टिक खत्म हो गई बा अब लिपस्टिक कहा तो हम ले आ देंगे तनी जुन जाके भाई बिहान प्रधानी को वोट डारे बा वोट चल के जरूर डाल दिया हमारे प्रधान जी के जरूर तुके जितावे के बाटे वोट हलाली तुके हम ले आ दे वोट हलाली करती मुँह जानी फुलावा तुम ये तो जान ली है बतावा तुम्हारे कौन कमी बा। अरे दूसर तीसर कमी का देखी सबसे बड़ी कमी तो तुहरिये में बाटे हम नहीं जानत रही कि तू घूम घूम गाड़ी पीछे पीछे प्रधानी लड़ेला लड़ावेला। अरे लड़ता तो निक रहत कम से कम जीतता तो कुछ लायक होई तो आन के जीतैबो बिहान भर तुके केहू चिन्हबो न करी आवा ताड़ा लाली खरीदे हमके लाली रहे तो खरीदे के ओटवा तो हम डारी देबे चला लेकिन उनके कोई दिया हमारे आँखी के सामने जन पड़ी है बता देता नहीं हम। ठीक बा ऐसा बात या न तू उनके तकी है न तू के तकी है दोनों जानी अपन जाके वोट डारिए है लोगन। भाई लोग हमरे दोनों मालकिन के आप लोग पहचान लें हमके जौन बा फॉलो जरूर से जरूर करी लाइक सब्सक्राइब दोनों करी आ ऊपर से हमार खबरी में भी चैनल बा ओहू के जाके आप लोग फॉलो करी एक बाद कमेंट करके बताई एक आगे वाला वीडियो हम आपके दिखाई। जय हिंद जय भारत।